उही ला कथे कमला। का कथे? तोर चंदा जइसे चेहरा। मया वाले तो मया मा भुला गे हो। मया वाले तो मया मा भुला गे हो। मया वाले तो मया मा भुला गे हो। सुनत हस कमला? हाँ। जब ये तोला देखेंव ना, अइसे लगथे यार कि हमेशा अपन गोदी में बइठार के मस्त मीठी मीठी बात गोठिया देतेंव, अइसे लगथे कमला। सही में? सही में। लेकिन का करबे यार, टाइम बहुत हो गे, अब हमला अपन अपन घर चलना चाहिए। घर चलना चाहिए? हाँ। सुनत हस, जाए बर जाबे जी, लेकिन काली के बजे मिलबो? अच्छा, तिही बता डार, काली के बजे मिलबो? काली 12 बजे इही हमर इहाँ मिलबो जी। पक्का? पक्का। पर मोला धोखा तो नहीं देबे यार? नहीं, अउ मोर बर का चीज लाबे? तोर बर का चीज लाहूं? तोर बर का चीज लाहूं पगली? तेला मैं जानहूं। तोर बर जो चीज मोला मंगाना हे ना, वो चीज लाहूं। मैं तो तोर बर ना अपन जान दे सकथों रे पगली। जान दे कोई जरूरत नहीं जी। अइसे? तो ठीक हे, मैं जइसे काली 12 बजे आहूं, तोर बर मैं जरूर लाहूं पगली। लेकिन ना, मैं तो जाए बर जात हंव, पर मोर दिल नहीं मानत हे यार। सही में? हाँ, सुनत हस? दिल है कि मानता नहीं, दिल है कि मानता नहीं, मुश्किल बड़ी है रस्मे मोहब्बत, ये जानता ही नहीं। दिल है कि मानता नहीं, दिल है कि मानता नहीं। चलो यार, मैं तो घर में बता के निकले रहेंव हमर इहाँ के बाई ला कि मैं डौंडी नोहरा जात हंव अइसे कहिके। अब मैं एक कमला बाई के मया में फंस गे हंव। ये पगली ला जब ले देखेंव ना, तब ले अइसे लगथे कि हमेशा ओकर नजदीक में बइठ के गोठियात हंव, अइसे लगथे। अउ ये कथे, काली 12 बजे अमरैया में आबे, ते मोर बर चिन्हा लाबे कथे। अइसे में ओकर बर का चिन्हा लेगों, मोर करा अइसे का चीज हे? पर हाँ, हमर घर बाई जी बर भी सोना, चांदी, करधन, ऐंठी लाहूं। वही ला धर के कमला बाई ला लेके दे दूं। चलना चाहिए मोला घर। ये तुलसी के माँ। आई, आगे सियान। हाँ, अरे गे रहेंव, का करबे गंगा, काम ह नहीं जमे, ते तो जानथस, पटवारी के काम ह एक घाव नहीं, 17 बेर रेंगे लगथे। कस वो, ते घर में एके झन दिखथस, तुलसी बेटी कहाँ गे हे? आई, ते तुलसी ल कथस वो? हाँ। तुलसी ह ना मंदिर गे हे सियान पूजा करे ला। मंदिर गे हे? हाँ। कतिक समय के मंदिर गे हे गंगा? आई, बहुत जान के गे हे सियान। अइसे? देखे, मैं लइका ल कथों, ते मंदिर में जल्दी जा अउ जल्दी आ जाए कर कहिके, लेकिन मोर बात ल माने नहीं हे लइका। कोई जानी काकर सन गे हे, कई एके झन गे हे कि ओकर सहेली मन सन गे हे। तुलसी, खुशी रह बेटी। बाबूजी। हाँ। तोर से एक बात पूछे के रिहिस गा। मोर से बात पूछे के रिहिस हे? हाँ। का बात हे बेटी? आज मोर स्कूल में ना पिकनिक मनाए जात हे, त मोर संगवारी मन कहत रिहिस, "चल ना जाबो," कहिके। पिकनिक मनाए जाबे? कते वहाँ खरखरा बांध कोती के कते रहन जाबे? चल ठीक हे, तोर माँ ले जा पूछ ले, तोर माँ का कथे ते। माँ। काय बेटी? मैं अपन संगवारी मन से पिकनिक मनाए जात माँ। आई, तेहा कहाँ पिकनिक मनाए जाबे बेटी? बने घर में रह, तोर बर एक से एक रांधहूं, इहिंचे खा लेबे आ। देख ना गा, भेजत नहीं हे। अरे भेज दे ना वो, नित पर रुसा जाही टूरी ह। एक तो एक झन लइका अपन सहेली मन सन जाबो कथे, तेले जान दे मला। सुनत हस बेटी? हाँ? तेहा पिकनिक मनाए जाहूं कहि कथस ना, तोर सहेली मन के संग में इज्जत रहे रहिबे बेटी, एके झन कोई डाहन झन जाबे आ। हाँ माँ, उकरे में सर माँ। जा बेटी, ओ पइसा हावे ना, ते निकाल ले आ। ले माँ, जा ना। सुनत हस गंगा? आई काय सियान? त खेत डहन जाबे करे, गिरे खेत डहन? आई, ते खेत डहन जाबे कहि केहे रे सियान, का करबे? मोर तो बुता के मारे अभी आधा बुता बांचेच हे वो। का बताओं, तइसे लग जथे गा। मैं जब भी बताथों, एला तो घरेच के बुता हे। अउ एक तो बड़े जान घर, का करबे? ये ले खेत डहन उसरे, ले घर डहन उसरे। एक काम कर, मैं जाथों खेत डहन, मिही जाहूं, त तेहा ना, काबर बोरिंग अभी नल ह लाइन गोल हो जाथे। तेकर ले मोर नहाए बर दे, जा जल्दी पानी ला, जब तक मैं खेत डहर ले घूम के आत हूँ। अई हाँ सियान, ले मैं लान देथों तोर बर पानी वो। जल्दी ला, ते आबे त हमें खेत डहर जाहूँ मैं। अई हाँ। चल गा, हमर के बाई ला त मैं ह नल भेज देंव पानी बर, अउ हमर के बेटी चल दिस पिकनिक खाए बर। तेकर ले अभी मैं घर ह सुन्ना हे, अउ कमला बाई ल वादा करेंव कि काले बाई 12 बजे आत हंव पगली कहिके, अउ वो कहे मोर बर चिन्हा लाबे कहिके। अभी मैं घर सुन्ना हे, सोना चांदी पैसा कौड़ी धर के कमला बाई बर ले जाथंव। छनकावत चूड़ी अउ खनकावत कंगना, छनकावत चूड़ी अउ खनकावत कंगना, आबे वो गोरिया बे मोर अंगना, आबे वो गोरिया बे मोर अंगना। तही मोर प्रीत संगी, तही मोर सजना, तही मोर प्रीत संगी, तही मोर सजना। आहूँ रे राजा आहूँ तोर अंगना, आहूँ रे राजा आहूँ तोर अंगना, आबे वो गोरिया बे मोर अंगना। हाय। हाय। अरे आज तो बहुत सुंदर लगत हस यार। तोरेच बर सजे हंव। अइसे? हाँ। सुनत हस? बोल ना। तोर बर का लाहूँ जानथस? का लाहस? भगवान कसम तोर बर अइसन चीज लाहूँ ते जिंदगी में देखे होबे। का हरे त? देखाओं? हाँ। चलो राजा देख जा। एक तो आज भैया बोले कि हमर गांव में मातर के उपलक्ष्य में नाचा होथे अइसे कहिके। अबे भाई के चल आज भैया घर जाथों, रात भर नाचा देखहूँ अउ सुबह घर वापस हो जाहूँ। अरे ये तो भैया कस दिखत हे, अउ ना जाने भैया सन कोन हरे, कोन बाई हरे, कहाँ के हरे, राह भला देख लेथों मैं हा। सुनत हस कमला? हाँ। अभी कोई नहीं है, ले देख ले कम। मया ले ले, मया दे दे, मयारू, ये दिल दीवानी करे, मया ले ले। बड़ सुंदर हे जी। हाँ, अउ का लाहूँ जानथस? का लाहस? तोर बर ना पैसा घलोक लाहूँ रे पगली। पैसा? हाँ, ये 10,000 पैसा हे, ये पैसा रख ले, तोर कोई भी काम में लग जाही। हाँ जी। अउ सुनत हस, काली जल्दीबाजी में बात नहीं कर सकेन यार। आज चल ना, पीपल के छांव में मस्त बैठ के मीठी मीठी बातें गोठिया लेथन। चल ना ता। चल आ जा। देखत हो दाई हो, हमर घर बड़े भैया के चाल ला, करधन ला लाहे भौजी बर 15 दिन हो हे, अउ ना जाने ये कोन गांव के बाई ला ला के देत हे। वाह भैया वाह, आज ते घर के चीज ला ते बहिरी करत हस, अउ करधन के साथ में 10,000 पैसा, अउ वो थैला में भी का हे का नहीं, लेकिन वो धनेच होही, ओकर सोना चांदी होही, जरूर होही। काबर भौजी बर इतना अकन ले सोना चांदी ले रिहिसे ते पूछ मत। वाह भैया वाह, लेकिन का होइस ते दूसरा नारी ला देत हस, ये बात ला मैं जरूर भौजी ला जाके बताहूँ। चल अब मोला चलना हे भौजी के पास में। ये भौजी नहीं हस का हो? ए भौजी। आई, काय बाबू? कस वो, मैं आथों त कहाँ जा रथस? आई, कहाँ जा रथस कथस बाबू? वाड़ा ना गोबर कचरा डारत रहेंव या। अइसे? हाँ। भौजी, मैं वतिक दिन के आत रहेंव त तुंहर घर अच्छा लगत रहय। आज कइसे एकदम सुन्ना सुन्ना लगत हे भौजी? आई, हमर घर आज सुन्ना लगत हे? हाँ, भैया कहाँ गे हे? सुनत हस बाबू? हाँ। तोर भैया ह खेत डहन गे हे या। खेत डहन गे हे? हाँ, अउ बेटी ह अपन सहेली मन संग पिकनिक मनाए गे हे। अइसे? हाँ। वाह भौजी, आज मैं भैया ला पूछत हंव, खेत डहर गे हे कहत हस, अउ भैया कहाँ गे हे, ओ मोला पता हे। वाह भौजी वाह, सुनत हस भौजी? हाँ। मैं तोला एक ठन बात बताए बर जात हंव भौजी। आई, का बात हे? मोर बात ला विश्वास करबे कि नहीं करस? आई, विश्वास करे के लायक बात होही, त मैं काबर विश्वास नहीं करहूँ या? अइसे? हाँ। आज ते भैया ला खेत डहर गे हे कहत हस? हाँ। भैया खेत डहर नहीं गे हे भौजी। भैया ना डंडी लोहारा में बैठ के एक झन बाई संग रंगरली मनात हे भौजी। आई, ते कइसे गोठियाथस बाबू? हाँ भौजी, मोर आँखी में देख के आए हंव, ओ बात ला मैं तोर कर बतात हंव भौजी, मोर बात ला ते विश्वास कर ले भौजी। मोर बात ला विश्वास कर ले कथे। आज तक ओकर भैया ह कोई महिला डहन ला अइसे आँखी उठा के नहीं देखे हे। अउ बाबू ह कइसे गोठियाथे दई? अइये बाबू। का हो गे हो? ते ह कथस। हाँ भौजी। आज मैं ह ना, तोर बात ला मैं परख डरेंव बाबू। आई? ते हा कहाथस भैया ला रंगरेलिया मनाथे कहिके। ते सोचत हवस भैया अउ भौजी ला झगरा लड़ाहूँ। तहाने भैया अउ भौजी झगरा होही तहाने अलग-अलग हो जही। तहाने भैया के जगह लूहूँ कहिके सोचत हस बाबू। वाह भौजी! ए, का बोलत हस भौजी? भौजी, वो अतना दिन के मैं तोला अपन माँ के समान समझत रहेंव भौजी, अउ आज ते मोर ऊपर बहुत बड़े कलंक लगा देस। वाह भौजी, वाह। मोला कलंक लगा दिस कहिके कहत हस। आन दिन तो अइसन शब्द नइ कहस, आज तोर शब्द ह कइसे कहत हे तेला। भौजी, मैं तोला बार-बार बोलत हँव भौजी कि मोर बात ला विश्वास कर ले। अगर मोर बात ला विश्वास कर लेबे ना, ये तो स्वर्ग असन घर हवे, वो उजड़े से पहले बस जाही भौजी। देख बाबू, आज ते ये शब्द ल कहि दे, ते कहि दे, आइंदा मोर घर में आके अइसन शब्द झन करबे, चल निकल मोर घर ले। वाह भौजी, वाह, वाह। आज ते मैं तोला सच बात बताए बर जात हँव, आज ते मोला धक्का मार के निकालत हस। का होइस भौजी, आज ते मोला धक्का मार के निकाल देस ते, लेकिन एक दिन जरूर याद करबे भौजी, जे दिन ए घर ले तोर निकाला होही ना, ओ दिन ते अपन छोटे देवर ला याद कर लेबे भौजी। अउ आज के बाद ये तोर घर में दोबारा कदम नइ रखों भौजी। अरे दोगला गद्दार, तोर असन बर मोर घर में का जगह हवे? आज के बाद मोर घर में आना च नइ हे तोला। सुनत हस कमला? हाँ। अरे कब तक के हमन लुका छुपी खेल खेलबो पगली? हमला हमर घर चलना चाहिए। तुम्हर घर चलना चाहिए? हाँ। सुनत हस, तोर घर में तोर बाई हे अउ तोर लइका हे, ते मोला अपन घर चल कहत हस? हाँ, ये बात ला तो मैं तोला पहली से बता चुके रहे हँव। सुनत हस, जब तक ते तोर बाई अउ तोर लइका ल घर ले मार पीट के नइ निकालबे ना, तब तक तुम्हर घर में कदम नइ रखों गा। ए कमला, ये का बोलत हस ते, हाँ? सही बात ला कहत हँव। वाह कमला वाह, अगर एकर बात ला कोई माने बर इनकार कर देथों, तो ये मोर घर में नइ जाए, अउ एकर बिना मैं रह नइ सकूं। ठीक हे कमला, तोर बात ला माने बर तैयार हँव मैं ह। काबर तोला पाए बर मैं कुछ भी कर सकथों रे पगली, पर ते मोला धोखा मत देबे यार। तोला मोर ऊपर भरोसा नइ हे का? भरोसा हे तब तो ये काम ला करे बर जात हँव। चल ठीक हे, यहू काम ला करे बर मैं तैयार हँव, लेकिन देख, जइसे मोर काम होही, मैं तुरंत तोला लेगे बर आत हँव कमला। हाँ जी। चल ठीक हे, बाय। बाय। ये दई, का हरे रे, का बाजत हे? ए दई, बेंदरा चाब दिस। अउ कहाँ जात हस रे, हाथ बेग बेग ला धर के? हाय दीदी, मोला पइसा के जरूरत पड़ गे, पइसा। पइसा? हव। काबर रे? अउ मैं कहे रहेंव ते काम होइस ते नइ होइस? हो गे दई। गौ। त रे। अरे मोर जरूरत पड़ गे पइसा के बहुत ज्यादा, तेकर सेती आना पड़ गे। का के जरूरत पड़िस हे, का होगे? मैं चुनाव लड़ने वाला हूँ, चुनाव। चुनाव लड़त हस? त ते ह पढ़े लिखे नइ हस त रे? त मैं नइ पढ़े हँव। हाँ। त लालू प्रसाद यादव कइसे नइ पढ़े रहिस? त रेल मंत्री बन के कइसे चारा घोटाला में फंस गे? आई? अउ ओकर बाई हे, साले का नाम? हाँ, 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 हे राबड़ी देवी, राबड़ी देवी। आई? त ओमन नइ पढ़े रहिसे, तेमन रेल मंत्री बन सकथे, त मैं शौचालय मंत्री नइ बन सकूं? बनबे रे, बनबे। हाँ, ये का हरे, देखा दीदी। ओहो, अरे दादा रे दई, आगी लगे जोंक धरे वो। दीदी, एला मोला देबे का? कइसे करबे रे? हमर कुकुर रात रात कुन भागथे, उही म बांधहूं। तो शरम नइ लगे? एला मैं पहिनहूं दई। हैं? मैं पहिनहूं। ते पहिरबे? त? अउ पइसा दे। बाड़ा वा पइसा धराथे। दीदी, काय? अब मैं चुनाव लड़ने वाला हूँ। मेरा चुनाव चिन्ह आ गया है। का हरे रे? मेरा चुनाव चिन्ह है खटिया छाप। खटिया छाप में बटन दबाना है। अउ भोंदू भैया को जिताना है। हाँ, ठीक है दीदी, मैं जात हूँ वो। हाँ रे। हैं? हाँ, ले जा। चल ठीक है दीदी, टाटा। टाटा। बाय बाय। बाय बाय। सी you. चल गा, अब मोला चलना चाहिए घर डहन। ये कमला बाई कथे, तोर बाई अउ तोर लइका ला घर ले मारपीट के निकालबे, तब तोर घर में हूँ कथे। लेकिन ओ मन ला कइसे टाइप के निकालों, अउ कोन से ओखी लगा के निकालों, मोला तो समझ में नहीं आत हे। लेकिन हाँ, मोर करा एक ठन उपाय हे, काबर सोना चांदी रुपया पइसा ला तो लेके चुपचाप कमला ल दे दे हूँ। वही ओखी में मोला निकाले बर बनही, चलना चाहिए मोला घर डहन। ये तुलसी के माँ। श्रीमान नोहर पटेल धनगांव, आपकी तरफ से 50 रुपए का सम्मान राशि मया परिवार को मिला है। हमारी प्रेम सुमन आपका कोटि से धन्यवाद, साधुवाद करता है। का होगे तुलसी के बाबू? ते तो जानत हस कि मैं खेत डहन गे रहेंव तेला। अई हाँ। पानी गरम करके रखे। अई गरम हावे वो। अरे पटवारी साहब, हाँ मैं खेत डहर रहेंव त मोला लगा दिस फोन। हाँ? कि ते जल्दी आबे यार, तोर काम आज हो जाही कहिके। अई? त एक काम कर, मैं वहाँ बाद में आहूँ तब नहा लूँ। काबर ये डौंडी लोहारा ज्यादा दूर नहीं है। हाँ। आके मैं नहा लूँ, तोरा 10,000 पैसा धरा रहे ते बचे है ना? अई हावे वो। ते वो पैसा ला, मैं जल्दी जाहूँ अउ खाना मैं नहीं खाऊँ, नाश्ता वास्ता कर लूँ, आहूँ तब खाना खा लूँ। अई हाँ सियान, मैं लानत हूँ। ला जल्दी ला। अई, ये सियान। का होगे? तिजोरी में पैसा नहीं है वो। तिजोरी में पैसा नहीं है? हाँ। ते कइसे कर गोठियाथस गंगा? अई मैं बने कहत हों जी, उंहचे रखे रहे, अभी देखथों तो एको पैसा नहीं है। बड़ा गड़बड़ हे गा, पैसा रखे रहे ते पैसा नहीं है कथे, तो पैसा जाही कहाँ कथों भाई? कस वो गंगा, चाबी ला ते रखे, पैसा नहीं है कथे। कोई बात नहीं, पैसा ल कोई चीज में खर्चा करे होबे, तोर याददाश्त भुलाए गे होही। त एक काम कर, तोर बर भी नया नया सोना चांदी करधन लाहूँ ना। अई हाँ। ओला ला, जाबो हमन हा डौंडी लोहारा में, सेठ साहूकार करा जाके गिरवी रख के पैसा निकाल लेबो तुलसी के माँ। अई हाँ सियान, ले मैं लान देथों, अउ उही ला ते गहना धर के, ओ खर्चा ल कर लेबे। ते जल्दी ला। अई, ए सियान। का होगे? न तो तिजोरी में पैसा हे वो, न तो सोना चांदी हे। अई, तिजोरी ले सबो ल देखथों तो एक ठक कहीं ह नहीं हे सियान। ते कइसे गोठियाथस गंगा? पैसा बर बोले ते पैसा नहीं है कथस, सोना चांदी बर बोले ते सोना चांदी नहीं है कथस। कस वो, ते घर में रहे के कहाँ गे रहे ते हव? अई, कहाँ गे रहे ते कथस सियान? मैं घरेच में रहे हों, लेकिन देखथों ते तुहाँ कहीं ह नहीं है। मैं तोला पूछथों गंगा, ते घर में ना पैसा नहीं है कथस, ना सोना चांदी नहीं है कथस। एक तो हमर घर में मात्र तीन प्राणी हन, ते का सोना चांदी पैसा के गोड़ हाथ हे, कोई दूसरा जगह रेंग के चल दिही हो? ये दई, सोना चांदी के गोड़ हाथ हे कहिके कथस सियान, मैं ह का जानहूँ वो, ते ह दे हस तेला तो उहिचेच रखे हूँ। कते ह ओला हेरे हे, का करे तेल मैं का जानहूँ सियान। वाह गंगा वाह, ताला चाबी तोर हाथ में हे, अउ ते कथस नी जानों कहिके, तोला सब मालूम हे गंगा। वाह गंगा वाह, मैं तोला समझ गेंव गंगा, मैं तो तोला वही दिन समझ गे रहेंव, जे दिन तोला पहली बिहाव के लाएंव, मोर हाथ से ताला चाबी मांगे, वही दिन समझ गेंव गंगा कि कुछ ना कुछ दाल में काला हे कहिके। ते बताबे गंगा, सोना चांदी कहाँ हे, सब पता चल जाही। सुनत हस गंगा, ते आज घर में रहे, अउ ते सोना चांदी पैसा ल मांगथस, तेला ते नी जानस। इही ला कथे गंगा, टूरी सियानी, तेकर घर में बिहानी कथे। वाह रे हत्यारिन, आज तोला सियानी देंव, ते पैसा कौड़ी सोना चांदी बेच के खा गेस। अब आज सोना चांदी नहीं हे ना, पैसा कौड़ी नहीं हे कथस। तोर सिवाय पैसा अउ सोना चांदी ला कोन निकालही गंगा? ते कइसे कथस सियान? मैं जेन दिन ना तोर अंगरी ला धर के मैं सात भांवर किंजरे, वे दिन मैं कसम खांव सियान, आज मैं हा बहिरी के चीज ला भीतरी में करहूँ, लेकिन भीतरी के चीज ला बहिरी में नहीं निकालों कहिके। पर अब कहाँ चल दिस पैसा कौड़ी हा? अब कहाँ चल दिस? वाह गंगा वाह, तोर असन नारी, तोर असन नारी के चुन डूबा पानी में डूब के हत्यारिन, ते मोर घर के लायक नहीं हस गंगा। ते आज मोर सोना चांदी पैसा कौड़ी के हिसाब करे नहीं जाने, ते घर के का हिसाब? गंगा, हत्यारिन। धरे निकलहूँ, लेकिन जिंदा नहीं निकलों कहिके सियान। वाह चंदा, वाह। आज कथस ते घर ले निकल जा कहिके, मैं कहाँ जाहूँ सियान? ए गंगा, ते कहाँ जाके मरस चाहे खास, मोला कोई मतलब नहीं गंगा। ते ऐसे कहाँ निकलबे गंगा? ते तो पूरा जायदाद में तोर नियत ह खराब हो गे, ते कहाँ जाबे? ते ह निकलबे गंगा, ऐसे नहीं, तोला मार पीट के घर से धक्का मार के जाबे। मैं तोला मोर से भूल हो गे, मया मोर छूट गे, जिनगी मोर अधूरा हो गे, भाग मोर फूट गे। राखी ले न बइहा, ए गंगा! राखी ले न गा। तोला मैं बार बार बोलत हूँ। राखी ले न बइहा, मैं तोला नहीं रख सकता। राखी ले न गा। सुख दुख के मोर संगवारी, नहीं छोड़ों तोर दुआरी। सुख दुख के मोर संगवारी, नहीं छोड़ों तोर दुआरी। राखी ले न बइहा, राखी ले न गा। राखी ले न बइहा मोला, राखी ले न गा। ए गंगा, मैं नहीं रख सकों कहिके ना तोला। ऐसे तेरे सीधे गंगा, तोला बोल। बाबूजी, ऐसे में आज का गलती कर दी ते मार मार देस गा? तुलसी, ते माँ का गलती करिस, माने काबर मार के निकालत हस कथस। तोला तो मालूम हे बेटी, कि आज हमर घर में के प्राणी हन तुलसी? हमर घर में तो तीन प्राणी हन बाबूजी, माँ, मैं अउ ती, अउ हमर सिवा अउ कोनो नहीं हे ना गा। हाँ, आज जब मोला पैसा के जरूरत पड़िस, ये तो जानत हस बेटी कि आज घर के सियानी ल तोर माँ ह करत हे तेला। सोना चांदी हे बोलो, सोना चांदी घलोक नहीं हे कथे, एकर बारे में ते जानथस तुलसी? ते कइसे गोठियाथस गा? अगर पैसा के बारे में जानतेंव, त मैं तोला काबर छुपातेंव गा? तुलसी, लगथे बेटी, तोरो बात मोला समझ में आथे। काबर, जब भी ते मोर संग बात करस, ते हंसते बदन में बात करस तुलसी। अउ आज तोला देखथंव बेटी, ते तोर चेहरा कइसे उतरे असन लगत हे। लगथे तुलसी, तहूं तोर माँ संग मिले हस तुलसी। आज महतारी बेटी मिलके मोला बनावत तुलसी। वाह तुलसी वाह, आज मोर एक झन लइका के तोला छोटे ले बड़े करे हंव। अउ आज तहूं तोर माँ जइसे झूठ बोले चालू कर देस। ते बताबे तुलसी बताबे। ते नहीं बता, ते नहीं बता तुलसी। बाबूजी, मैं सच कहत हंव गा, पैसा अउ गहना के बारे में नहीं। नहीं जानस, आज जइसे तोर माँ ला घिल्ला घिल्ला के मारेंव ना, वइसे तोला घिल्ला घिल्ला के मारेंव। ओ चंदन से। ते नहीं जानस। ते नहीं बता गंगा, तुलसी। आज जइसे गंगा ला मारेंव, वइसे तहूं ला मारहूं, तब तो ते बताबे, ते सब मालूम हे। आज मैं हा सबसे बड़े गलती ये करेंव, जे दिन तोर माँ के कोख में 9 महीना के रहेंव ना, वही दिन मोला जहर दे के मार। हट जा, चल, चल, हट। बाबूजी, मैं एक बार नहीं, मैं 100 बार कह दूंगा, पैसा अउ गहना के बारे में नहीं। साफ जाना था। झूठ बोले चालू कर देस। तोर माँ जइसे तहूं झूठ बोले चालू कर देस। वाह तुलसी वाह, आज तुंहर दुनों झन के चक्कर में रहूं तो मैं बर्बाद हो जाहूं, बर्बाद। आज सोना चांदी महतारी बेटी मिलके आज बेच खा गे, कल चल के मोर जमीन जायदाद महूं ल घर से बेदखल। निकल जा तुलसी, ते जइसे तोर माँ घर ले निकले वइसे तो। बाबुल तेरे बगिया की मैं हूँ एक बूटिया रे। मुझे घर से न निकालो तुम, मुझे गले से लगा लो ना, मुझे घर से न निकालो तुम, मुझे गले से लगा लो। बाबूजी मुझे अपने गले से लगाए, आंचल में छुपा ले, मेरा यहाँ कोई नहीं। बाबूजी मुझे अपने गले से लगा ले। तोला कई बार समझा दे, लेकिन मोर बात समझ नहीं आते। जब तक तोला मार नहीं पड़ी, तब तक मेरा यहाँ कोई नहीं बाबूजी, मेरा यहाँ कोई नहीं, मेरा यहाँ कोई नहीं बाबूजी, मेरा यहाँ कोई नहीं। बाबूजी, बाबूजी मुझे अपने गले से लगा ले, आंचल में छुपा